हेलो हेलो हाय हाय नमस्कार नमस्कार जय जय मा मा समले समले मोस्ट मोस्ट वेलकम वेलकम टू टू आवर आवर न्यू न्यू ब्लॉग ब्लॉग वीडियो वीडियो के के और और आपण आपण माने माने समस्ते समस्ते केन्ता केन्ता अछन अछन आशा आशा करू करू छु छु समस्ते समस्ते भल भल थिबे। थिबे। आमे आमे भी भी भल भल अछू। अछू। तो तो आजी आजी जाऊ जाऊ छु छु आमे आमे चार चार खाई। खाई। तो चलू नाके जालू देखमा चार खाई। तो सेन मजा मस्ती काना हो जाए सबूत देखमा। चलते लिटा आसी जो घरू तो हमकू से आड़े जीवार पड़वा से आड़े नाई दिसवार के। तो देखुन चली चली बहुत आगे बोला आसल न। तो आउ कम दूर अच्छे कम दूर बोले से आड़े जीवार के पड़वा से पहाड़ के पूरा बढ़िया पहाड़ टे। तो चली चली खरा रे हैरान केनता लगला न डे को खरा रे माने उड़ी उड़ा कर आउजो शाबाश बेटा बहुत बढ़िया केनता लागु जे मते देखो तुमको जो हो आज्ञा केनता लागु जे मते पूरा बहुत खुश आर आज ही फर्स्ट टाइम चार खाई फर्स्ट टाइम कि गुटे परस परे हां गुटे परस परे चार खाई जाउजो एकदम छाड़ी करी चार खाई बोलो ये कम दूर अच्छे तो चलो देखा आगे। सो फाइनाली आम पहुंची गलु न जंगल के। तो जंगल चार चिरी पाची जाए कि ना देखा हाँ ने देखे चलो देखमा के जब गोटे गच अच्छे तो ना पाजी आके जी मु देखमा कणा हवा जी आहे पाजी थी वागे नहीं देखमा जंगल में शेर तो अमर पिला मने ओथा हे गुरी हेते दे चाली गुरी आसी गुरी ने बसी जन विश्राम नो जन तो केंदा लागु जी चलो आके चलो देख मा पाची दी बाकी ना चलो चलो बाट कड़ो केन बाटी मा ओ चलू नक्के देखुन ब्लॉग के कंटिन्यू करूँ देखा भी मना चलो गुटे घंटा है वाला ना चार गज पाचला टा नूर जो ना पाया वार के आके जाओ जू कना कना आके जाओ जू पाए मुंगे ना ये देखो समस्त कथा भी था ये बोलो ना तो चलो ना आके चलो देखो मैं इटा उटे जंगल और फल देखो फलू जी कमाली ही जी पाचला खाया हमारा कहाँ फल जे को हम कि जानी जो जे देखो सब कसिया जार ना पाँच बार दाल आ दस पंद्रह दिन गले भाजवा खाल मैं पांच बार था से तो लड़ना है पाजी चार आड़े पाजी जी ऊपर आड़े
ইমানে পছে আসি করি কেতে তুললে না আমি যেতে বলে ঢুঁড়ে হউছু না পাওয়ার কে কত তো দাদা উপরে তুলু যে রবে দেখি দড়ি গে কোন কে কোন যেতি চার আছে যে ঝাল ঝুলা থিপি পড়ুছে এরা কোঁচিয়াটা খালি খাইলা নয় আসি আসি খালি কোঁচিয়া খাওয়ছে ভাল লাগুছে এটা আমার পড়ার পিলা মানে যাহা বি আসিছন পনেরোটা সমস্তে খালি ঢুঁড়ে যাওছন চার না পাবার কি সাড়ে দুই পট দুই ঘন্টা উপরে হেলানো পছকে চার না মিলবারকে ইনে বি পানি বি নাইনো পানি বি নাইনো পিবা লাগি ইয়াড়ে যে টটি শুখি গলানো এ দেখো গোটে গছ কেনা বহুত সুন্দর দিচ্ছে বাকি চার নাই ফলি আমার পিলা মানে পুরা এক্সাইটেড হয়ে গেল চার খাবার লাগি চার হয়েছে হো এটা বাকি চারর জীবন নাই চার গছর জীবন নাই নো ইলুকর জীবন পলে যাবে লাস্ট আর গোটে হেনে দেখুন যদি বড় গছ হবা বলে চড়মা আর মুই বি হেন্তি বি তো 80 ওয়েট আছে মিলি গলা সো ফ্রেন্ডস দেখো এটা আমি গছকে জগিছে আমার পিলা মানে ভি গছকে জগিছু তো দেখুন ধরো ধরো মোবাইল ধরো দাও পরকে চলছি আর উঠে উপরে আছে দেখো দেখো আমি এই গছে এত কি তুললি না গোটে গছে আমি তিনজন আছো লরে যাই যাও হয়ে গেছে উতরুছু এথর উতরিমু কেতবে জিমা ঘর গিয়ে কেতে টাইম হল এক আট হল কেতে উপর কেটা চহিছু সমস্তে সব পিলা মানে এটা গোটে জায়গার অছু অধে অছন অধে নাই তো এতকি লাগে তো নুই দেখো দেখো কে কে দেখো সিতা কটা যহ দেখো তুমি যাও আজ্ঞা কেতে তুললো দেখো এবার খালি খাও জানি মানে তুলবার নাই খাই দিয়েছো যখন ধুম চোখ লাগলা না ঘরকে জলদি যাবো ফটো খিচ তো ফ্রেন্ডস আমার চারপাশ সরি গলান তো হেদে ঘরকে যাবার প্ল্যান করল না তো যা ঘরকে হেদে বনার টাইম হয়ে গলান বি 11 বজে আসলিনু যে সব পিলা মানে এটা ঘরকে যে পান বুনি শোষ লাগালান দুই তিন ঘন্টা হয়ে গলান জঙ্গলে রয়েছ ও চালুন জিমা ঘরকে তো ভিডিওটা কেনতা লাগলা তো ভাল লাগলা বলে লাইক শেয়ার কমেন্ট সবসক্রাইব করে দেবে আর বেল আইকন দবাবারটা না ভুলবে তো ভিডিওরে যদি বি কিছু ভুল হয়ে যাই বলে তো মাফ করে দেবে ভালো ভালো ব্লগিং এটা করুছ আমি
तो आज थिला इतकी वीडियो, तो नेक्स्ट वीडियो रे देखावा हम कल रखु जु बाय। तब तक के लिए जे मौसम ले।